ए दरोगा जी, का हो दरोगाइन? 4 दिन से हमार पीवा न पता बाटे। ऊ कैसे हो? तो सुनी, आ तेरा लगवा बैठल बा ऊ कौन ह? ई तो दरोगा जी नु हई। तो दरोगा जी से काम चलाओ तले। रोरा मजाक सुझता ने हमार रोत रोत अचरा भीज गइल बा। मत रोएगा ना तो पूरा ही गामछा भीज जाई। 4 दिन से पियवा बाना पता ए दरोगा जी, 4 दिन से पियवा बाना पता ए दरोगा जी। गइल होई पूरब टोला। गइल होई कोनो सौत के लगे खोजी। ओ माय गॉड। आहाने हमर तो सेज रोवता टेसे जिया हमर रोवता बिछवना ए दरोगा जी, रोवता बिछवना ए दरोगा जी। तकियवा कुछ नहीं के कहत। वो तो रोता बा लेकिन का कही। कह खुल के कह। 4 दिन से पियवा बाना पता ए दरोगा जी, के तनो लगावा तानी लागत नइखे पता ए दरोगा जी। बोला। 4 दिन से पियवा बाना पता ए दरोगा जी, हमर तो किस्मते फूट गइल बा। अरे दरोगा जी के कुछ करबू तब नु दक्षिणा दान देबू तब नु हिली है।